आज से पहले इस युद्ध को चलते हुए लगभग 15-16 रोज गुजर गए हैं। हाँ। एक से एक योद्धा यहाँ पर धराशायी हुआ है, मारा गया है। कुछ वीर गति को प्राप्त हो गए और कुछ रण छोड़कर भाग गए। आपने किसी भी योद्धा की इतने खुले शब्दों में प्रशंसा नहीं की, किसी को ऐसी शाबाशी नहीं दी जैसी कि मेरे दुश्मन इस कर्ण को दी है। इस पूरे रण क्षेत्र में दादा भीष्म और कर्ण से बड़ा बलशाली कोई भी नहीं है। अच्छा, मैं भी नहीं? तू तो एक बाल के बराबर भी कोन्या। अच्छा? हाँ। बाल के बराबर भी नहीं? बिल्कुल। तो फिर क्यों डोले है मेरे साथ, छोड़कर निकल पड़े? अच्छा, तू चाहता है कि मैं तेरे रथ के नीचे उतर जाऊं? हाँ। क्यों? सारथी मेरे, मार्गदर्शक मेरे और प्रशंसा मेरे दुश्मन की। आप इस युद्ध में मेरा मनोबल घटा रहे हो या बढ़ा रहे हो, बस इतना बता दो। मैं तेरे मनोबल को घटाऊं चाहे बढ़ाऊं, लेकिन जीत मैं तेरी कराऊंगा। जीत मेरी? हाँ। और ऐसे बेइज्जती कर करके? अगर तुझे तेरी इज्जत का ख्याल है, हाँ। तो तू कर्ण से पराजय मान ले अपनी। कर्ण से पराजय कैसे मान लूं? क्योंकि थोड़ी देर पहले ही आपने बताया था कि क्षत्रियों को लड़के मर जाना चाहिए, पर मर तो मैं जाऊं, अस्त्र शस्त्र भी ये रख दिए, पर ऐसी बेइज्जती सह के ना मरूं। मुझे बता, बात क्या है? मेरे पे भरोसा है? हाँ, भरोसा है। तो मैंने कर्ण को शाबाशी दी, तो इसमें कोई कारण हो सकता है। अगर कारण का तेरे को पता चल गया, तो गांडीव धनुष के हाथ भी नहीं लगाएगा। अच्छा? हाँ। तो मेरी बात सुन लो महाराज। बताओ। हाँ जी। हार मरूंगा। वाह, इतने अच्छे से मरेगा। बिल्कुल। कैसे मरेगा? इस युद्ध क्षेत्र में छत्री लड़ने की बात करते, मरने की बात नहीं करते। अच्छा। हाँ। छत्री बेइज्जती सहते रहें, पर लड़ें जरूर। थोड़ा सब्र कर, सब्र कर, थोड़ी बेइज्जती करा के भी देख। अच्छा। बड़ा मजा आएगा। अच्छा। हाँ। तैने भी कराई कदी? मैं तो करा ही रहा हूँ। अच्छा। हाँ। बतला दो ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी। बतला दो ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी मरूंगा। बतला दो ये भेद भारी मरूंगा। बतला दो ये भेद। अरे चला लिया। अगर मुंह से दिया मैंने काढ़, हाँ, तो? हार्ट फेल हो तेरा धनुधारी। यानी? तेरा दिल की धड़कन रुक जाएगी अगर मैंने मुंह से शब्द निकाल दिया कि मैंने शाबाशी क्यों दी। ऐसा काम कर दिया इस कर्ण ने। तूने सात कदम पीछे हटाया। हाँ। इसने म्हारा तीन कदम हटा दिया। तीन कदम? हाँ। अच्छा, गिनती भूल गए, याद है? याद है। मैंने सात नहीं, 30-30 कदम भी पीछे हटाया है। हाँ। और मेरा रथ मात्र तीन कदम पीछे हटा। अरे पागल, तू चाहे 300 कदम हटा दे, पर ज्ञान के चक्षु खोल, तीन कदम म्हारा रथ पीछे क्यूकर हट गया? अच्छा। हाँ। पर मैं जहां तक जानता हूं, कर्ण ने ऐसा कोई काम नहीं किया है जो आपने इतनी बड़ी शाबाशी की ध्वनि युद्ध क्षेत्र के मैदान में कर दी। हाँ, मन तो न्यू करे इस तेरे रथ तले उतर जाऊं। हाँ। और तले उतरते ही हाँ। तन्ने पता चल जाएगा हींग टिंडे के भा है। कहीं ऐसा ना हो कर्ण फिर तुझे भी मार दे। मुझसे ज्यादा तू डर रहा है महाराज। बेटा, घमंड हो गया तेरे को, घमंड हो गया है। अच्छा। यो घमंड टूटना चाहिए। अच्छा। उतर जाऊं? रुक, पहले सवाल का जवाब दे के जा। ले जवाब। हे कर्ण ने, कर्ण ने नजर में मेरी काम किया जबर नहीं, शाबाशी की ध्वनि क्यों हुई किसी को भी खबर नहीं। सुनूंगा, सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। सुनूंगा जरूर आवे बिना सुने सबर नहीं। घटा गया करण। हाँ। पता नहीं कौन रण में खून को चटा गया करण। तीन लोक, तीन लोक, तीन लोक तीन कदम हम पाछे ने हटा गया करण। तीन लोक तीन कदम पाछे ने हटा गया करण। है बाण मारे मारे वर के जोश, होश नहीं। धरण तलक बस थारी मरूंगा, बतला दो ये बेर। वैसे एक बात बताऊं महाराज? कहिए अर्जुन। हे मधुसूदन। हाँ बोल, पारस डेयरी। हाँ, ऐसे ऐसे करण जिसकी आप बड़ाई करे जा रहे हो, हाँ, और मेरे मान को घटाए जा रहे हो। ओहो। मैं कुंती पुत्र अर्जुन आपसे आज एक बात इस युद्ध क्षेत्र में कहता हूँ। कह दे। कि ये तो 100 करण हैं, ये 100 करण भी हो, चाहे 1000 करण भी हो, पर अकेला कुंती पुत्र इनसे डरने वाला, भय खाने वाला है नहीं। बिल्कुल भी नहीं है। ना। अरे तू तो इतना ठाडा है, तेरे आगे तो ब्रह्मा जी आ जा, हाँ। चाहे भोला आ जा, अच्छा। तू तो सबने मार के रहेगा। बिल्कुल। बिल्कुल कर रहा है। मैं द्रोण शिष्य अर्जुन, हाँ। कुंती पुत्र अर्जुन, हाँ। मेरे गांडीव की टणकार से ही भागता नजर पड़ेगा ये। अच्छा। हाँ। 100 करण की बात करता है? 100 नहीं, 1000 भी हो। अगर यो आधा करण भी हो ना, अच्छा। जिब भी तन्ने ले रहेगा कदे और बोलूं। अच्छा। हाँ। ऐसा काम। अपने रथ की बुर्जी को, झंडी को देख। अच्छा। अपने रथ के पहियों को देख, कौन जकड़े बैठा है। हाँ। और तेरे में थोड़ा बहुत ज्ञान है तो न्यू देख ले, तेरे आगे कौन खड़ा है। पहले मेरी सवाल और अच्छी तरह बात सुनो। बता। ये तो एक करण मोहन, 100 करणों से नहीं डरूं। तीन लोक पीछे हट गए, बात कैसे हृदय में धरूं। दिया ना, दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं। दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं। कोई प्रमाण तो हो। ले शक्ति लेर देख, ऊपर देख। हाँ। के दिखे? हनुमान जी महाराज हैं। झंडे पे। झंडे पे। नीचे देख और सामी देख। पाताल का राजा। हनुमान रथ की झंडी पे, हनुमान रथ की झंडी पे। करण ने बल उसका भी झाड़ दिया। अच्छा। शेषनाग रथ के पहियों में, फिर भी रथ उघाड़ दिया। तीन लोक भाई, तीन लोक मेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने पाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने पाड़ दिया। है देख के, देख के भूल गया ओ सार, बाण गिरा रे कांप गया। थारी मरूंगा, बतला दो ये भेद। सज्जनों, एक लेख बताया जाता है कि जब महाभारत का युद्ध खत्म हो गया और युद्ध को जीतकर पांचों पांडव वापस हस्तिनापुर में आए, तो अर्जुन के रथ को बाकी चार भाइयों के रथ तै थोड़ी आगे जाकर रोका और ये कहा कि अर्जुन, पहले आप इस रथ से नीचे उतर जाओ। अर्जुन नीचे उतर गया। तभी पीछे से आके धर्मराज युधिष्ठिर कहते कि महाराज, आप क्यों रथ के ऊपर रह गए? बोले, मैं उतरूंगा, लेकिन दूर हट जाओ। जब भगवान कृष्ण जी रथ से नीचे उतरते हैं तो रथ के अंदर एक विस्फोट होता है, विस्फोट, और सारा रथ राख बनके जमीन पे गिर जाता है। हनुमान रथ की बुर्जी पे, बल उसका भी झाड़ दिया, शेष नाग रथ के पहियों में, कर्ण ने फिर भी रथ उखाड़ दिया, और तीन लोक मेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने भी पाड़ दिया, और के के पड़वावेगा? मैं अब भी आपसे नाराज हूं महाराज। नाराज है? हाँ। तो फिर उतरूं नीचे? अभी रुको, अब बिल्कुल ना उतरो। मेरा दिमाग खराब कर रहा है ना अर्जुन तू। दिमाग बिल्कुल ठीक रखो। मैं तो आपसे अब इसलिए नाराज हूं। हाँ। इतना बड़ा भेद था जो आपने मुझे पहले नहीं बताया, और मैं अनजाने में ना जाने क्या क्या आपको कह बैठा और क्या क्या इस वीर को कह बैठा। अब तो केवल मेरा एक ही उद्देश्य है कि आप किसी तरह साम, दाम, दंड, भेद करके इस युद्ध को मेरे पक्ष में लाइए, बस। मैं तो नहीं लाता। महाराज, अब तो मैं माफी चाहता हूं, आप सर्वज्ञ हैं। अरे, 100 कर्णों को मारने की बात कर रहा था। कोई बात नहीं, मुझ पे ना मारे आधा भी। ये बात। हाँ। मैं मेरी तै नाता तोड़ के तू तेरा तै जोड़ दे, फेर दूंगा बेटे का कौन तेरा बाल भी मरोड़ दे। हाँ जी। ये बात। अंधेरा, अंधेरा आंखों में छा गया, रोशनी जचा दो प्रभु, जानते हो हाल जाल माया का रचा दो प्रभु। भूलूं ना, कदे भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। हार और जीत रण में। हार और जीत रण में अपने कर्म की होसी, राजबल उठाओ बाण, बात के शर्म की होसी।